अपन सेवा करो इहन मेहरारू से। महीना मिलते माई के याद आ गइल ह। ले जाके माई के हाथ में पैसा धो देलन ह आ कहतन कि ले माई तू है मलकिनी बारे, तू मलकिनी बारी तो हम नौकरानी है का। एकरा सामने रहम नु तब लेकर दिमाग शांत ना हुई, चुपचाप साइड में चल जातनी, अपने खिसे ही हन बोली ना शांत हो जाए। ए ना हम खटत रही नौकरानी बन के त ई लोग खातिर बहुत अच्छा बा काम ना। ये जो शांति बा, बाप रे बाप, सुबह से खाली चिल्लाती है। अब देख तू, हम तो नौकरानी नु है, दिन भर खटत रही, झाड़ू लगाओ पोछा लगाओ, ए लोग गंदा फैलावत रही आ 1 रुपया हाथ में ना मिली। नौकरानियों के पैसा मिलेला, यहाँ तो फ्री में खटत रह तो बहुत अच्छा, हम काम करी बहुत अच्छा। बाप रे बाप, कहियो भागत नहीं चलावती है, लड़े लगती है। ए जी चाय पियम? लागत कि हमर भागे के आइडिया काम कर गइल। हाँ एगो कड़क चाय बना दो। हाँ हम नौकरानी नु हई, रउआ ऑर्डर देत रही, हम रउआ ऑर्डर पूरा करत रही, दिन भर खटत रही, फ्री फंड में तो नौकरानी मिल गल बिया। माई नु मलकिनी बारी, हम तो नौकरानी बनी, यही ना बनावत रह, हई करो हौ करो। बाप रे बाप, एकरा झगड़ा से बचेला अभी ये जगह बचल बा, यहाँ मत आओ। हई देखा महाराज के इहुआ आराम फरमावतारन, हम नौकरानी नियर खटी, दिन भर काम करी घर के ई लोग के आ 1 रुपया हाथ में ना मिली आ हम काम करत रही फ्री फंड में ई लोग के। अरे चुप, अगला महीने से हम तोरा के पैसा दे। बाप रे बाप, कतनो भागली लेकिन मेहरारू के झगड़ा से केहू नहीं के बच सकत। एहो 5000 रुपया बा का? हाँ बा काहेला? दो ना, जरूरी काम बा। ठीक बा दे तनी, चली हैली पैसा आ समय से लौटा देम हमर। ठीक बा। रउआ जब भी जरूरत पड़ेला तो हम ये काम आवेनी, लेकिन रउआ नजर में हमर तनियो से भइलू नहीं। हमर पैसावा कब देम? दे दे हम। जल्दी दे देम। बैठ के मोबाइल देखो तनी। हमर पैसावा कब देम? दे दे हम। दे देम नु। ए जी हमर पैसावा कब देम? दे दे हम। बहुत लोग पैसा लेवे के बेरी ले लेवेला आ देवे के बेरी भूला जाला, रउआ ऐसे ना नु करेम। कितना बजता है? तेरा 1 बजे रात के पैसा ध्यान होता है, सुता। हमरा नींद नहीं आवत, हम जब से पैसा दे लेबानी तब से। पैसा हेलो, अपन पैसा दा। हाँ त एहसान करत तनी का, हमर देवले पैसा नु देता नहीं। जब वाइफ पैसा मांगे। ए जी पैसा बा 5000। हाँ एगो काम बा। हेलो, थैंक यू। सुना ना, हमार पैसा कहिया लौटेबू? जब पैसे लेवे के रहे तब बियाह काहेला कइलो? मेहरारू के खर्चा नहीं खे उठत इनकरा से, इहे मरद बारन, पैसा मांगे चल देना। आतना दिन से गइल बारू आ जा। हम नहीं। अरे ठंडा के दिन में खाना पीना के दिक्कत हो गइल जा, बूढ़ मतारी के खाना पीना बना के देवे को पड़ता। अच्छा इतना ठंडा में कामे करे के डरे हम भागल बनी नहीं हो। ए जो तो हमार भाभी बारी, एक फरमाइश पर बैठल बैठल हमरा सारा चीज मिल जाला। अच्छा हम अभी ना आएम, अपना माई से कहीं कि अपने करस काम। हम अब 2 महीना बाद आएम गर्मी में। अभी बताओ तनी। भाभी कॉफी पिए के टाइम हो गई हमार, अभी ले कॉफी ना आई। कनिया तू चल जाता हूँ तो 2 महीना हम कैसे रहे? चुप रही मम्मी जी, चुप रही। रउए नु कहले रहनी कि बबुनी आ जाई त तू चल जाई नहीं हर। कितना दिन हो गइल बा नहीं हर गइला, मम्मी से मिले के मन करता। ठीक बा जाता रू तो जा, बबनी बोरले बिया 2 महीना काम संभार दी ठंडा के दिन में। बाप रे बाप, ये तब हो जाइए जाती है नहीं हो। अब तो हमरा 4 आदमी के खाना बनावे के पड़ी, ऐसे बढ़िया तो ससुरारे रहनी हो, 2 आदमी के खाना बनावे के पड़त रहलो। ठीक बा मम्मी जी, प्रणाम। हाँ चलो, खुश छोड़ के रहो। आओ तनी भाई। हाँ ठीक। ए भैया हमरा के ससुरारी पहुंचा दे दे जल्दी से, हमरा सास के काम करे के पड़त होई। कनिया तारा में बिल्कुल संस्कार नहीं थे, तारा ई ना बुझाला कि तनी सास के गोर हाथ दाब दी। वो में का बात बा मम्मी जी, दी दबा दे तनी अभी। जानता रे माई,
हमरो नु सास बार बार कहत रहली कि तारा में संस्कारे नहीं के संस्कारे नहीं। अच्छा तो हम एक दिन ऐसा नु काम कइनी कि अब कहेला लोग कि हमरा पतो में तो कूट कूट के संस्कार भरल बा। का कइले ऐसा? हम कहनी कि दी है ने गोड़ दाब देता नहीं रहो, इतना कस के गोड़ दबाई नु कि उनका टंगड़िए टूट गई। ओकरा बाद से तो कहेला लोग कि हमरा पतो से ज्यादा संस्कारी केहू होइए नहीं के। रह दो कोनी रह दो। तू चिंता मत करो, हम तार सारा काम कर देम। हाय देखा मेहरारू के सेवा होता। अभी माई से बताओ तनी। हे माई इन्हें आओ कुछ दिखाओ तनी। कहा रे आओ ना देख ले माई। वाह बेटा वाह, जा मेहरी के गुलाम। ई एजा बैठ के आराम फरमावता है आ तू रोटी बेलाता रह। बेला रोटी तू हमरा खानदान के इज्जत डुबा देला तू। उ त भला हो के हमार की हम देखनी हां आ जाके माई के बोलौनी हां ना त ई त भेटे ना खुली। ए हो तनी अपन उंगली दिखाओ तो। इनका उंगली काट दई ह, सब्जी काटत रही ह त एही से मदद कर करनी ह। अगर तोरा उतने दिक्कत बा हमरा काम पिला से तो वो काम कर, ते खाना के बना। अच्छा कन्या, तू सोचले रहलू कि इतना अच्छा सास तारा मिली, सीधा शांत। हाँ मम्मी जी सोचले तो रहनी, लेकिन ना मिलल तो का करी, माथा थोड़ी फोड़ ले। जौन मिलल बा वही में नु गुजारा करे। दादी रोवर बेटा पढ़ल लिखल लिखन का? पढ़ल तो बारन, दिल्ली पढ़ल बारन, कोटा पढ़ल बारन। तब हमरा से हिसाब काहेला पूछलन कि 5 को कितना होला और 10 को कितना होला? एगो तहार माई बड़ी कि तारा के कोनो रहन बुद्धि नहीं खी सिखावत। एगो हमरा के देख लो कि अपना बेटा के हम सारा रहन बुद्धि सिखा के पक्का कइले बानी। दादी रउआ पापा के सिखाइले बानी, हमर मम्मी सिखाइले बारी सब कुछ। हैं? तो मम्मी का सिखले बारी रे? रउआ पापा के प्यार ना करे दी, अपना खाली बेटी के प्यार करे दी। और हमारा प्यार ना करे दी, अपना नाती नाती के प्यार करे दी। फुआ अपना भाई से ना प्यार कर ली, खाली सामान ढोवेला आयली, सब एजा से भर भर के ले जाली। और मम्मी पापा के सिखैली जन परिवार में पापा 30 साल से खुशी खुशी रहता रहनु, उहे लोग सबसे बड़का दुश्मन बा। पापा से प्यार नहीं की उन लोग के, पैसा से प्यार बा। हेलो गाइस, तो आज हम निकाल बनी सन भिखारी लोग के कमर बाटे ला, ठंडी बहुत बनू पटा हो। तो गाइस देखी हमनी के कितना दयालु बनी सन। भिखारी लोग के कमर बाटा था इंसान। गाइस तो हमनी के लाइक करी, फॉलो करी, सब्सक्राइब करी, काहे कि हमनी के गरीब गुरबा के मदद करता निसन बहुत। ठीक बा चल। ए भैया है ना सुनो जिन जना हो तो 200 रुपया कमर देके चल जाता रहो लोग, 5 को वीडियो 20 को फोटो खींचता रहो लोग। गर्मियों के दिन में तो लोग के दया कहाँ चल जाला, गर्मी के दिन में काहे ना एसी या कूलर लेके आवेला लोग। हम चला हमनी के गर्मियों बहुत लगेला, बड़का लोग हेल्पिंग पूरा गाइज करे। चलो ब्लॉग बन गई, चलो।